कि खेसारी फेसारी सबको पीछे छोड़ देगा ये। जी नमस्कार, कैसन बानी रहुआ सब, उम्मीद करतनी अच्छा होगा। आज फिर से तेज प्रताप भैया के एगो इंटरव्यू आ गइल बा। तेज प्रताप भैया हमेशा जौन बा कि सुर्खियों में रहेले। आ पता बा रहुआ सबके कि भोजपुरी के कलाकार जे भी बा, भोजपुरी के जे भी श्रोता बा, उ सब लोग तेज प्रताप भैया के सुनेला। आ तेज प्रताप भैया भोजपुरी गायक लोग के भी सुनेले। एकरा पहले कुछ दिन पहले पावर स्टार पवन सिंह के बारे में बोल रहा। आज जौन बा कि खेसारी में सारी बोल दे बड़े, यानी दिल से उ खेसारियो भैया के ना मानेले। ठीक बा। मसूरिया मेल एक जना बड़न, मसूरिया मेल यादव, उनकर स्टूडियो के ओपनिंग रहा ऑफिस के, तो वही जी गई रहा तेज प्रताप भैया। गैले के बाद से वो जी कॉल बड़े कौन है खेसारी में सारी सबसे आगे हैं। तो हम बता दी जो जौन भी कलाकार, जौन भी गायक बड़े, सब लोग के हमेशा तेज प्रताप भैया सुनत रहे, हमेशा सुने लगे गाना बजाना सब कुछ। आ जानता नहीं, एगो और बात हम लोग बता दी कि तेज प्रताप भैया में एगो क्वालिटी आ एगो प्लस पॉइंट ही बा कि वो हमेशा मतलब एगो तो भगवान के भक्त हों, हमेशा पूजा पाठ पर ध्यान देले। आ ओकरा बाद साँच जौन होला नु, वो तेज प्रताप भैया फट दे बोल देले। काहे कि एकरा पहले अरुआ सब देखले हो जिमें कि कोई गो इंटरव्यू में नेता लोग के, एगो इंटरव्यू में जौन बा कि नीतीश कुमार के ऐसे रिखा दिले बड़े। तो इहो सकता ऐसे जौन बा कि आज खेसारी भैया के टारगेट पर ले रहा। रउआ सब देखत रहनी है, जितना लोग ई चाहत रहा, ई जानत रहा जे सिर्फ पावर स्टार पवन सिंह के बोले ले आ पवन सिंह के कुछ कह दिले। तो ना भाई, पावर स्टार पवन सिंह के साथ साथ उ केहू के कुछ कह दिले, जे जैसा रहेला वैसन कह दिले। बाकी एक और बात हम बता दी कि अभी तेज प्रताप भैया पटना बड़े, आ पटना इनकरा मसूरिया मेल के ऑफिस के उद्घाटन रहा, वही पहुँचा रहा तमाम लोग। तो हमारे खेसारी भैया जब सुनिए रहती तो फ़ोन करिए, कहिए का भैया हम चढ़ावत रहनी है दूसरा के, तू हमरे कह दिल। तो हम बता दी खेसारी भैया कि कबो हमरा पर बा तो कबो तारा पे होई, कबो उनका पे होई, कबो उनका पे होई। ठीक बा। तो ऐसे ई सीख मिलता जे बारी बारी सबकर नंबर आवेला। तो ऐसे अगर केहू के केहू कुछ कहता तो ओकरा के बहुत ज़्यादा प्रचलित नहीं के करेगा, बहुत ज़्यादा ही नहीं करे के। काहे कि पावर स्टार पवन सिंह के बोलले रहे लो, बोलले रहे उ, तो बहुत ज़्यादा लोग के खुशी रहे, का पूरा अनाप शनाप सब चीज़ लोग बोलले रहे। लेकिन आज जौन बा कि खेसारी भैया पे भी बोल दिला, पूरा मीडिया, पूरा सोशल मीडिया में छा गई बात। तो भाई पावर स्टार पवन सिंह के, खेसारी लाल यादव के, दोनों जना के पारा पारी हो गई बा। अब बाकी जे भी इंटरव्यू ली वो बाकी स्टार लोग के भी बारे में बोल दी हैं। वो बाकी हम बता दी कि बड़े हैं, और बड़े हैं तो कुछ भी कह सकते हैं, क्योंकि खेसारी भैया से उम्र में भी बड़े हैं तेज प्रताप भैया, और सब चीज़ से ठीक ठाक हैं। तो भाई बड़े भाई हैं, बोल सकते हैं, और उनको बोलने के लिए कोई दिक्कत ना है। बाकी आप सभी लोग वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले आपको मिलता है। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।